यांची MM प्रोडक्शन प्रस्तुती। यो कान्हा आपके यमुना तट बजेते बसुरिया यो कान्हा आपके यमुना तट बजेते बसुरिया वृंदावन छोइरे कान्हा गेलो कौन नगरिया यो कान्हा गेलो कौन नगरिया यो कान्हा आब के यमुना तट बजेत बसुरिया यो कान्हा आब के यमुना तट बजेत बसुरिया भर भर माखन कान्हा आहले रखलियो मटकी भर भर माखन कान्हा आहले रखलियो यो कान्हा आहले रखलियो यो कान्हा अब के माखन हमर चोरेते यो कान्हा अब के माखन हमर चोरेते गोपी ग्वालन के घर घर सो बजलियो सब गोपी ग्वालन के घर घर सो बजलियो यो कान्हा घर घर सो बजलियो यो कान्हा अब के वृंदावन में रास रचेते यो कान्हा आप के वृंदावन में रास रचेते
भजनिया यो न यो कान्हा धीरज सुनील गावैया भजनिया यो न। Presenting by MM Production.